जिण समय रे मायने रूपाराम जी कांई बात बणी है। कयो जोणी जी सा। के कोई भी बात लारू लेख और इतिहास हुणां नी। हाँ, आनंद आवे। जणा आपां ने उण बात रो पूरो आनंद और पूरो सार और ज्ञान मिले। गंगा संसार रे मायने पैदा कठूं हुई? बताओ सा। और गंगा अगर देवी ही तो बा जल क्यों बणी? सही बात है। किनो श्राप हुयो? किणे श्राप हूं गंगा नारी देवी ही रूप जिकनो रूप बदल परी और जल बणी? हाँ, कयो। राजा सागर कुण हुया, कठे हुया, की जगह राज्य करियो? हाँ, कठे। और 60,000 पुत्र हा तो 60,000 ही पुत्र एकदम खत्म कीकर हुया? कीकर हुया भाई, कोई और अधम गति, अधोगति वांने प्राप्त कीकर हुई? और वा 60,000 री मोक्ष है जको राजा भागीरथ गंगा लेन आयन कीकर करी? बतायो सा, कयो धणी। तो गंगा उण टेम में भागीरथ तपस्या करी, उण टेम में गंगा कठे ही? कठे रहती, कठे। और ब्रह्मलोक, देवलोक होते हुए पृथ्वी लोक तक री गंगा यात्रा कीकर करी? कयो जोणी जी। तो आज आपणे राव जी रे अर ऑफिशियल स्टूडियो चैनल रे माथे मारवाड़ी हुंकारे रे रूप रे मायने आ पूरी बात स्टोरी आपने सुणावां। कयो जोणी जी। तो रूप जी बड़ी ध्यान लगाई परान सुणजो, ए बहुत ही महान ज्ञान री बातां हर कोई खने मिले को नहीं। तो जिण समय रे मायने कांई बात बणी है रूप जी। हाँ सा, कयो। के बतावे के भाई विष्णु भगवान रे तीन राणियां ही। तीन राणियां। तीन राणियां विष्णु भगवान रे। विष्णु भगवान रे तीन राणियां ही जणा लक्ष्मी तो लक्ष्मी रूप ही। अरे। और गंगा आपने को और तीसरे रे मायने आपने को देवी तुलसी। तुलसी। तो तीनों ही राणियां आपरी वेती जेड़ी विष्णु भगवान री सेवा करती और पाठ पूजा में कमी राखती को नहीं। तो लक्ष्मी ही, बिनो तो नाम ही लक्ष्मी हो। लक्ष्मी हो। कहणा में आपां कांई का भाई फलाणा ढींगड़ा रे तो के लुगाई बहुत ही लक्ष्मी है। लक्ष्मी है, लुगाई। लक्ष्मी लुगाई वे ही बा घर में कदी लड़ाई के झगड़ो के कलह करे को नहीं। कलह जकी अलग-अलग संसार में क्वालिटियां बताई स्त्रियां री, लारली क्वालिटी रे मायने वे ही नी। हाँ। बे लड़ाई करी, झगड़ो करी, घर री शांति भंग करी, पति ने हुकू पाणी पीण दे नी। और इण हिसाब रा काम है जको हर कोई करे को नहीं। तो आपत रे मायने आपने को गंगा रे और तुलसी रे आपत रे मायने झगड़ो वेतो। कोई। हर बात कड़ी रे माथे आपने को लड़न लाग जावती। लड़न लाग जावती जणा लक्ष्मी तो लक्ष्मी रूपा ही बा तो होचती भैया दोनों लड़े तो लड़े। लड़े, अब तमाशो देखो। हाँ, एक आदमी वे, एक आदमी रे तीन लुगायां वे जणा बा तो होचे म्हारू राखे, बा होचे म्हारू राखे। हाँ, खेंचाताण। खेंचाताण हुयो और एक दिन एड़ो मामलो हुयो जको गंगा रे और तुलसी रे आपत रे मायने युद्ध झगड़ो हो यो है। युद्ध झगड़ो हुयो जणा एक दूसरी ने श्राप दे दियो। अरे। तुलसी तो श्राप दे दियो गंगा ने कि जा तू जल रूप हो जा। हाँ, पाणी होन बह जा। पाणी वे परी। और गंगा तुलसी ने श्राप दे दियो कि तू नारी है, हाँ। पण जा तू वृक्ष रूप, पेड़ रूप हो जा। पेड़ रूप हो जा। अब एक ने तो पेड़ पौधो बणने रो श्राप दे दियो और एक ने जल वेणे रो दे दियो है। इण प्रकार दोनों ही महान स्त्रियां, नारियां, देवियां रो झगड़ो हुयो। उण झगड़े रे मायने भगवान विष्णु आपरी दो राणियां रो त्यागन कर दियो है। जाओ भाई, आज मैं थारो त्याग करूं। हाँ। आज हूं आगे कदी धरती माथे कोई अवतार जन्म वे ही नी। हाँ। तो ही भाई, अर हटके मैं थारे हाथे ब्याव शादी करूं को नहीं, नट जाऊं। हाँ सा। हाँ। अब इण हिसाब हूं दोनां ने विष्णु भगवान त्यागन करी। तो रूप जी एड़ो मामलो बणियो के एक तो नारी रूप रे मायने जन्म ले लियो है। दूसरी भी आपरी शक्ति देवी रूप रे मायने बणगी। हाँ। क्योंकि सीधो तो आपने को और हर कोई चीज बणीजे को नहीं। पेड़ रूप और जल रूप आने में टेम लागे। खास। तो गंगा है जको बतावे पाछो दूसरो जन्म राजा हिमाचल रे घरे जन्म हुयो। ओहो। और बड़ी गंगा हुई, छोटी पार्वती हुई, पाछो गंगा रो दूसरो जन्म हुयो। राजा हिमाचल रे घरे हुयो। हाँ, हिमाचल रे घरे। और हिमाचल री बड़ी पुत्री तो बणी गंगा और छोटी पुत्री बणी पार्वती। पार्वती। हाँ। अब आने श्राप हुयोड़ो और धीरे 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 समय बीतण लाग गई। धीरे धीरे समय बीतण लागी। उण टेम रे मायने अयोध्या नगरी रे माथे सूर्य वंश रो राज हो। हो। और सूर्य वंश रे मायने बड़ा बड़ा प्रतापिक राजा हुया। हुया। तो सागर नाम रा बहुत ही बड़ा राजा हुया। सागर राजा हुया रूप जी, जणा सागर राजा रे दो राणियां ही। बताओ, की? एक नो नाम हो वेदरबीर, एक नो नाम हो सेबिया। सेबिया। दो राणियां ही। दो राणियां ही आपने को, पण दोनों राणियां रे कोई बालक संतान औलाद ही को नहीं। बालक औलाद संतान नी ही, जणा दोनों ही राणियां अर राजा सागर बहुत बड़ी तपस्या करी। कठोर। बहुत कठोर अघोर तपस्या करी दोनों ही राणियां और राजा। जणा बांरी तपस्या माला माथे भगवान खुश हो गया है। भगवान खुश वे परन कयो, राजा सागर मांग, राजा सागर मांग। हाँ। और भाई मांगे ज्यूं ही देऊं। हाँ। कयो बाबजी मांगे ज्यूं देऊं जणा पुत्र तो म्हारे एक ही घणो। हाँ, ज्यादा हूँ कांई करां। ज्यादा री जरूरत को नहीं। मने आप 60,000 कन्या देवो। हाँ। जको भाई संसार रे मायने मैं बहुत ही बड़ो प्रतापिक राजा बणूं। हाँ। और म्हारे हाथ हूँ 60,000 लड़कियां रा पीला हाथ करूं। जद वो तो और ब्याव करूं, 60,000 लड़कियां रो कन्यादान करूं। जद म्हारा सम्राट बणूं। जणा मैं अपने आप ने बहुत ही बड़ो गौरवशाली और बहुत ही बड़ो छत्रपति सम्राट राजा मानूं। अरे। अब राजा सागर मांग तो करी 60,000 लड़कियां री। लड़कियां री। पण अभागा नी भाई, ज्यूं विधि रो विधान वे अर भगवान रो गरो लेख वे रूप जी, उने कोई टाल सके को कोई नहीं। अब एड़ो मामलो बणियो, धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे दोनों राणियां गर्भवती हुई। अरे। और समय बीता, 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 एन गर्भवासी री टेम हुई। अरे। जणा बड़ी राणी ही जकने तो एक लड़को हुयो। एक। जिनो नाम रखियो असमंजस। असमंजस। हाँ। आ पहली राणी रे एक पुत्र हुयो, बिनो असमंजस भी केवां और असमंजस भी केवां। हाँ। दूसरी जकी राणी ही रूप जी, जिने गर्भ रे मायनू एक तुम्बी पैदा हुई। ओहो, साधुआणी। हाँ सा, जैसे कोई बेल रे आल न लोंकी लागे नी। जेड़ी। जेड़ी आल लोंकी एड़ी आपने को तुम्बी पेट में पैदा हुई। हाँ। तुम्बी पैदा हुई तो सूर्य वंश रा बहुत बड़ा गुरु हुआ। अरे। और वशिष्ठ मुनि ने पूछ्यो, बाबजी, आ काई बात हुई? हाँ, मैंने तो बड़ी राणी है जकने वेदरबी रे तो पुत्र हुयो। हीरा तुम्बी। बहुत ही महान शक्तिशाली लड़को हुयो। अर म्हारे जको बाबजी ओ कोई फळ वे संताली तुम्बी लोंकी ज्यूं आयो, कीकर हुई? हाँ, वीण करो तो को। आ बात कही जणा गुरु देकर बोलिया, बेटा, अर राजा सागर भगवान कनूं 60,000 कन्या री याचना करी। करी। इने वास्ते 60,000 टाबर एक एक पेट पड़ पड़ जन्म लेवे। लेवे। जणा तो कित्ता बर बीते। हाँ, साल घणा हो जाए। इतनी मानखे री उम्र ही वे को नहीं। इने वास्ते भगवान थने 60,000 जीव, हाँ, एक हाथी दे। तुम्बी भरोड़ी काट। आ तुम्बी आ छोटी तने भली दिखो। हाँ। ई तुम्बी रे मायने 60,000 इंसान रो अंश है। अंश है। ये तो आरो अलग अलग विभाजन करां, जणा 60,000 जीव पैदा वे। अरे। अब हो आगे लड़का या लड़कियां बिनो कोई पतो को नहीं, 60,000 जीव है। 60,000 जीव है इण तुम्बी रे मायने। हाँ। जणा गुरु काई करियो, अलग अलग 60,000 ही काचा करवा मंगाया। हाँ। उने मायने राजा और राणी रो दोनों रो ही खून उने मायने लियो। लियो। ले परा एक एक जीव उने मायने छोड़ परा माई घिरत घाल। हाँ। और मुंडो बंद करन जमी रे माई पड़दे कर दीनी है। जमी रे मायने पड़दे कर परा न गुरुजी यज्ञ करने बैठगा। अरे। और वेद मंत्र रे द्वारा अर रूप जी ने को उण जगह बड़ो भारी यज्ञ अनुष्ठान हरू कर दीनो है। बड़ो भारी यज्ञ अनुष्ठान हरू करियो, जणा भगवान री कृपा हूँ महान शक्तिशाली उण वेद मंत्र री ताकत हूँ बे 60,000 जीव हा। लड़कियां तो बणी कोई नी, और उण स्थान रे माथे लड़का बण गया है। जिणूं राजा सागर रे 60,000 आपने को पुत्र हुया। पुत्र हुया। 60,000 पुत्र हुया रूप जी, हगळा ही मोटियार हुया। हाँ, ठोकिया मुछिया रे आंटा, आ मुछिया माथे आपने को नींबू ठेरण लागा। अरे 60,000 आपस में बात करी। हाँ। कियो आपां आपणे बाप रे 60,000 पुत्र हां। नो नाम करा भाई। एक एक उपत्ता। हाँ। तो भाई दुनिया में आयो, जन्म लियो, जकने मरणो तो एक दिन हगळा ने है। हगळा ने है, अमर तो कोई हो को। तो के आपां एड़ो कार्य करण जावां, हाँ, जको लारे चार जुगां तक आ धरती रेवे। ये तो नाम रे पर। जद तक ई धरती इला रे माथूं आपणो नाम मिटे को नहीं। एड़ो काम करां। ए बोले, एड़ो काम करां, नयो काम जणा एड़ो कांई करां? कि आपां एड़ो नेम लेवां, आपां आपणे माता पिता रे 60,000 पुत्र हां। आपां नेम एड़ो लेवां कि आपणो पिता एक दिन जिण कुएं रो पाणी पी लियो, दूसरे दिन नहीं पी। दूसरे दिन आगे कुएं रो पाणी नी पीणो चाहिए। नो नीर पाओ। नित रोज नयो नीर पिलावणो माता पिता ने। हाँ। एड़ो नेम ले परा रूप जी। अर 60,000 ही भाई कने चक्कर हो। हाँ। एक जणो चक्कर है, दो यूं घुमावे गोल मोल, जिता में बो फुट भरियो ऊंडो बैठ जा। हेलो। तो बे तो 60,000 हा। अर 60,000 फुट ऊंडो पाणी हो को नहीं। अब बांने कने बो अधीर चक्कर हो, जिणूं बे 4 बजिया उठता। वेगा। अर माता पिता उठता नी, उणूं पहला कुओ खोद। पाणी पिला देता। अर नयो जळ काढ परो बाल्टी भर हिनान करने पीवण ने तैयार राखता। अल्लाह सुनाओ तैयार। उण जळूं ही तो माता पिता ने कुल्लो करावता, हाँ, अर उण जळूं ही स्नान करावता। हाँ। पूरे दिन भर वो पाणी पावता रूप जी, हाँ, दूसरे दिन आगे कुएं रो पाणी पावता को नहीं, नो नहीं। नित रो रोज बे नयो कुओ खोदता। हाँ, सावण री धरती नारी नारी। तो धरती माथे आप देख लो, जितो ही हागरी बेरो है, जकनो एक फुट ऊं हलो चौड़ो को नहीं। जितो चौड़ो वो चक्कर हो नी, उतो ही होवे, बितो ही जो चौड़ो हागरी बेरी री या पहचान होया करे। हाँ, ज्यादा चौड़ो नी होया करे। कोठी हंते उतरूड़ी है। अच्छा। अब रोज रो कुओ खोदे, माता पिता ने नित रोज नयो नीर पिलावे, अर माता पिता री सेवा करे है। सेवा करता करता रूप जी धरती रे आपणे कुखेनी में वे ज्यूं छेकला वेणा हरू हो गया। छेकला हरू हुया जणा धरती माता रे मायने दुख पड़े नी। हाँ। जणा धरती माता जार भगवान विष्णु आगे प्रार्थना करे। हाँ, महाराज। प्रार्थना करे जणा रूप जी केड़ो रूप बणावे, गऊ रो रूप बणावे। पृथ्वी। पृथ्वी की, पृथ्वी ने ठा है, हाँ, कि भगवान बाकी पहला कई एड़ो ही रूप देखे तो ही भगवान हटके प्रसन्न खुश वे को नहीं। अर गऊ ने कूकती बिलकती देखे नी, जणा भगवान खट प्रकट हो जावे। हेलो होणी। हेलो हुण लेवे। हाँ। आ पाप पीड़ित पृथ्वी गाय बण परी, अर विष्णु भगवान ने चरणां में जाती रही। आ जार धरती माता हाथ जोड़ विष्णु भगवान ऊं प्रार्थना करी। अरे हे। हे विष्णु भगवान, अर आप ओ कांई काम करियो राजा सागर ने, अर आप 60,000 पुत्र दिया। अरे। जको म्हारे जागा जागा छेकला कर दिया है, धारे कोन है तो। अब अजे थे मोटियार हुया है, राम जाणे आंरी कित्ती आयु है। हाँ, अर इता भर जीवी जणा धरती माथे तो राजा सागर आळा बेटा पग देवणी जगह राखे को। ए तो उम्र काट जाए को राखे। ए तो बेरा रो बेरो अड़ाई दी, लोग दुनिया खेती कठे करी। कठे करी, कठे, कठे। ढाणी कठे मांडी। कण कठे नी बोदी बद गए। आ बात कीवी जणा विष्णु भगवान कियो, धरती थने चिंता करणे री जरूरत को नहीं, रोक दो बार देखो। है के थने चिंता करणो काम कोनी, ओ खटपटो घणा दिन रो लंबो को। हाँ, नेड़ो ही है। क्यों धरती माथे जको ज्यादा अन्याय करे नी, वीर वेगो ही होए। उणो टाइम पीरियड कम ही हुया करे। हाँ। उण कम टाइम में तहलको मचाणो वे जी तो मचाई दे। अरे नारायण हो जा वेगो ही। इणे वास्ते तू चिंता मत कर, बा 60,000 रो ही कल्याण करणे रे वास्ते भगवान कियो म्हारो अंश अवतार वे चुको धरती माथे। हाँ, अब कौन और करदम नाम रा महान ऋषि है। हाँ। करदम ऋषि री जको राणी है जिणो नाम है देहूती। हाँ। करदम ऋषि री राणी देहूती रे नौ तो हुई लड़कियां। लड़कियां। और एक उत हुयो है पुत्र। पुत्र। जिणो नाम है कपिल मुनि देव। और कपिल मुनि समंदर रे किनारे बैठा बंगाल री खाड़ी में माळा फेरे। हाँ। थने चिंता करणे रो काम को। बे और काम पक्को करी। है जणा घणी है, राजा सागर रे 60,000 पुत्र है। हाँ। पण अब आगे एड़ी समय आवेला, घणा दिन कम को नहीं। थोड़ा दिन ही जे तू चिंता मत कर, है जणा घणा ही 60,000 है, पण एक दिन एड़ी बिगल बाजेला, जको एक ही राजा रे लारे अंजलि देवणी हुई लाधेला को नहीं, कपिल मुनि ले कर दे। धरती बोली, बाबूजी जणा हटके फुर्ती करो। हाँ, ये तो। और आ पापियों रो पाप मारू झिले को नहीं, सण करे रोज रा। जणा हर काम वे नी रूप जी, हाँ। वो भगवान री कृपा हूँ हुया करे। कृपा बिना हो। भगवान री कृपा बिना वे कोनी, जणा भगवान रो अंश अवतार विष्णु रो कपिल मुनि और बंगाल री खाड़ी में समुद्र रे किनारे बैठा माला फेरे, तपस्या करे। करे। अड़ने आपने कोई कई मामलो बणियो के तुलसी तो धरती रे माथे तुलसी नारी रे रूप में जन्म लियो। अरे। जन्म ले परो एक शंखचूड़ नाम रो बहुत ही बड़ो राक्षस हो। राक्षस। सम्राट। और उण सम्राट राजा शंखचूड़ रे हाथे ब्याव कर लीनो है। और उणी पत्नी तुलसी बणी पतिव्रता नारी। नारी। शंखचूड़ ने वचन मिलियो के जद तक आ पतिव्रता रही, जद तक थने कोई मार सके को नहीं, रक्षा करी। ओ कई धरती माथे फिरियो, शंखचूड़ ने कोई युद्ध करणियो मिलियो नी, जण विष्णु भगवान हूँ युद्ध करियो। विष्णु भगवान हूँ युद्ध करियो, विष्णु भगवान ने ठा ही के इणी नारी तुलसी पतिव्रता है, जिते इने कोई मार सके को। जणा भगवान उणो रूप बणायो। रूप बणाई शंखचूड़ रो, तुलसी रे मेल गया। अरे। अर जार पति पत्नी आली हथाई करी। करी। और उण तुलसी रो पतिव्रता धर्म भंग हो गयो है। तो भाई रूप जी पतिव्रता ही, बीने मिलन वेते ही ठा पड़गी। ठा पड़गी। के ओ मारो पति है को नहीं। आ पूछे रे पापी दुष्टी दुराचारी, तू कुण है, मारो पति है को? हाँ, धर्म डिगावण आयो, कुण है तू? पतिव्रता लुगाई वे नी, बा आपरी पति री पहचान कर ले। पहचान कर ले। चाहे कितनी रूप बणान जावे। हाँ, पहचान कर ले, पग बात है। जणा विष्णु भगवान कियो, तुलसी मैं तो भगवान विष्णु हूँ। हाँ। अब थारे जचे जिकी सजा दे दे। हाँ। आ कह्यो सजा काई देवो, मने ठा थे युद्ध में गया नी। हाँ। अर जावते शस्त्र उठायो नी, उठावते मारो पति तो मरी। मरी, थाल सिया पड़। क्योंकि मारे पति री जान मारे मायने ही। हाँ। जद तक मैं मारे स्त्री धर्म माथे, पतिव्रता धर्म माथे कायम ही, जिते उने कोई मार नी सकतो। मारो थे पतिव्रता धर्म हो जको रूप बणान छळ लियो। छळ लियो। अब मैं श्राप देऊं। जणा तुलसी विष्णु भगवान ने श्राप दियो। अरे। और पत्थर री शिला होणे रो श्राप दियो। ओहो। और कियो कीड़ा है जको नंदी गढ़की रे किनारे, और कीड़ा उण शिला ने खाई, छेद करी, जणा वो पाप है जको थारो बारे निकली। ये निकलेगो। जणा विष्णु भगवान तुलसी ने वचन दियो, तू चिंता मत कर, पिछले जन्म ही तू मारी पत्नी ही। पत्नी ही। और मैं शिला बणूं नी, हाँ। तो ही मैं थारा ते ब्याव करन थारो दुनिया में नाम अमर कर देऊं। अमर कर दे। जणा बा तुलसी नारी ही, हाँ। जकनूं पाछी दूसरे जन्म में तुलसी रो पेड़ बणियो। पेड़ बणियो। और भगवान विष्णु बणिया साळग नाम री शिला गढ़की नंदी रे किनारे। शिला री बुद्ध होय अब। और भगवान साळग शिला तुलसी रा हाथे ब्याव करियो। करियो। इण वास्ते आज भी कठी तुलसी उगे नी घर में, हाँ। जणा आपां भाटे रा साळग राम जी बणाई परा और उणा हाथे ब्याव करां। ब्याव करां। आ प्रथा उण दिनों चालू हुई। हाँ। और संसार में तुलसी रो और साळग राम जी री ब्याव शादी आपां बठूं चालू कर दी। अब बीने पेड़ रूप रो श्राप मिलियो, तो तुलसी तो आपणे को तुलसी रो झाड़ बण, अर भगवान साळग शिला रा हाथे ब्याव कर परी विष्णु री पाछी जोड़ी बण गई है। गंगा ने श्राप दियोड़ो जल रूप होणे रो। गंगा जल रूप में किण टेम में आई कि जिण टेम रे मायने विष्णु भगवान 52 रूप बण और राजा बलि ने छळिया। उण टेम। बलि ने छळिया उण टेम रे मायने विष्णु भगवान रे जीवणा पग रे अंगूठे रे मायनूं जल री धार वेर निकली। निकली। जिण जल री धार ऊं भगवान विष्णु रा चरण खोळ परा। हाँ, हाँ। और वो चरणामृत जल हो जको ब्रह्मा जी आपरे कमंडल रे मायने ले लीनो है। कमंडल रे मायने लियो जल, उणो ही नाम हो गंगा जल। गंगा जल। भगवान ब्रह्मा जी विष्णु भगवान रा चरण खोळ लिया। और जीवणे अंगूठे में जल रूप गंगा प्रकट हुई और भगवान रे चरण खोळ परोन वो जल आपरे कमंडल में लेन मेल दियो। गंगा होगी जल रूप, जल रूप। तुलसी वेगी पेड़ रूप। पेड़ रूप। अब अड़ने एक दिन देखो भगवान री कुदरत बणी। राजा सागर विचार करियो रे आपणा बेटा रोज रो बेरो खोदन तो आपां ने नित रोज नयो पाणी पावीज है। पावीज है। आपां हां सम्राट राजा। सम्राट राजा बिना अश्वमेघ यज्ञ कर सके को नहीं, घोड़ो छोड़ो पे। क्यों रूप जी, अश्वमेघ यज्ञ करे बीने चारूं दिशा जीतणी पड़े। पड़े, नहीं तो हो को। चारूं दिशा वाळा राजावां ने जीते नी, वो ही अश्वमेघ यज्ञ कर सके। नहीं तो कर को सके। अब राजा सागर अश्वमेघ यज्ञ रो संकल्प ले लियो। अरे। यज्ञ चालू कर दियो। कर दियो। और यज्ञ पशु यज्ञ रे निमित्त जको वो घोड़ो हुया करे, वो घोड़ो भी देवता कनूं लेन आय गया है। अब लाई घोड़े ने हिणगार रूप जी तैयार करियो। हाँ। और के भाई सुबह री 4 बजे ब्रह्म मुहूर्त रे मायने इने अयोध्या हूँ सेना सहित रवाने करां। करां। अब शाम रा घोड़े ने हिणगार परो और बढ़िया अपने को बांध दियो और प्रतीक्षा में लागा के सुबह 4 बजे इने ब्रह्म मुहूर्त में अठूं अयोध्या हूँ रवाने करां। और घोड़ो चारूं देशां में फिरन आई, अपना 60,000 पुत्र हाथे सेना जाई। हाँ। और जको ई घोड़ा ने पकड़ी, जको नूं युद्ध कर घोड़े ने आजाद कराई। अहे। चारूं दिशा में भ्रमण कर अन घोड़ो पाछो अयोध्या आई, जणा अश्वमेघ यज्ञ पूरो भई। नहीं तो हो कोनी। अबे घोड़ो तो छोड़नो हो सुबह 4 बजे ब्रह्म मुहूर्त रे मायने। अरे। अड़ने भगवान विष्णु रे अपने को धरती माता रो वचन पूरो करनो। हाँ। इने वास्ते रात्रि रे टेम रे मायने इंद्र भगवान ने हुक्म दियो। कौन? विष्णु भगवान। विष्णु भगवान। कियो इंद्र भगवान, थे जावो जको राजा सागर तो छोड़ी घोड़े ने सुबह री 4 बजिया। 4 बजिया। थे जावो जो पहले भी घोड़े ने बठूं उठाई लो। उठाई परो सीधा बंगाल री खाड़ी में जाता रेजो। कपिल मुनि का। कपिल मुनि बैठा आश्रम माथे माला फेरे। हाँ। आश्रम रे लारे ले जार बांध देजो। और आगे चारो नेक देजो। हाँ। मंत्र पढ़ ने एड़ो जको वो कदी नीठी नी सके, घोड़े रे कोई तकलीफ नी आवे। हाँ। अब इंद्र भगवान एड़ो मामलो करियो रूप जी। अरे। रात री टेम रे मायने छाने आया। हाँ। ए यज्ञ करणाला राजा सागर 60,000 पुत्र तो हुता नींद रे मायने। गुरावे। अर ऊंधा ऊंधा नींद गुरावे। अर इंद्र भगवान आया जको राजा सागर रो अश्वमेघ यज्ञ रो जको यज्ञ घोड़ो। अरे। उण यज्ञ पशु ने उठाई परो अर लजार कपिल मुनि रे धूणे रे लारे बांध दियो है, चारो नोख दे चार ओड़ी। अब चार ओड़ी चारो नेक दियो, घोड़े ने बांध दियो। बांध इंद्र भगवान लोप वेगा। जैसे ही सुबह री 4 बजिया राजा सागर और 60,000 पुत्र उठिया ऋषि मुनि। ए, आपरो घोड़ो। ए, इनाना बड़ो कर काजब जैसी घुड़शाला में गया। हाँ। आगे घोड़ो लादो को। कितने वेले। घोड़ो नी देखियो जणा राजा सागर रे बड़ो भारी मन में विचार बणियो। आपरा बेटा इता अर घोड़ो ले गया। मारे बेटा 60,000, अयोध्या रो राज। अरे, अरे। इता नौकर चाकर निंगा राखे, यज्ञ पशु गियो कटे? राजा सागर 60,000 पुत्रा ने हुक्म दियो कि कोई न कोई राजा चाल करी है। हाँ, ले गया घोड़े। 60,000 ही पुत्रा ने कियो, बेटा जीवता अन मुंडो मत बताजो। घोड़ो ले रहो तो। चाहे घोड़ो धरती पृथ्वी आकाश पताल, चाहे कठे ई है। जठूं घोड़ा ने लेन ईज पाछो मारे हामी आणो। नहीं, नहीं आणो। जीते आन मुंडो नी बतावणो। हाँ। ए 60,000 पुत्र राजा सागर रा अपने कुण अश्वमेघ यज्ञ रे घोड़ा री खोज में निकल गया है। अब घोड़ा री खोज रे मायने निकलिया रूप जी, तो फिरता, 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 होता, होता जावे। जावता, जावता, जावता अपने को है, अर होता, होता ठेठ बंगाल री खाड़ी पूग गया है घोड़े रे खदे। बंगाल री खाड़ी रे मायने समुद्र किनारे पूगा तो आगे कपिल मुनि माला रे मायने बैठा। तपस्या करे 12 साल री। और 12 साल री पल लगायोड़ी। हाँ। अर भगवान री तपस्या में बैठा माला फेरे। अने 60,000 ही शस्त्र लेन गया। अर वो घोड़ो देखियो। ओहो, हम ही तो। घोड़ो देखियो और हगळा कियो, रा, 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 देख जो। चोर घणा ही देखिया दुनिया में। बाबा जड़ा को देखियो। एड़ो चोर देखियो को नहीं। लोग दिखावटी तो ढोंग करे माळा फेरणे रो। माळा फेर। रात रा करे चोरिया। चोरिया, पेट में गुदाळा रात में। हाँ, हाथ में माळा और पेट में गुदाळा। आपां तो जाणां के महात्मा कोई ऋषि है माळा फेरणियो। वो तो मोटो चोर है। अर अपणो यग रो घोड़ो अयोध्या हूँ देखो बेटो कठूं तो उठे चोरड़ो। हाँ। कठे लार बांधियो है। हाँ। ए देखियो तो आने क्रोध आय गयो है। क्यों होद होद न परेशान होयोड़ा। हाँ, काया उड़ा। ए राखो करियो चोर ने पकड़ो, पकड़ो, पकड़ो। कोई कियो मारो, मारो, मारो। कोई कयो कूटो, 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 बंदूली काढो। काढो। ए यूं कूटो मारो रो हाको हुणियो। हाँ। अरे दौड़न आवण लागा रूप जी। अरे। अर वो हाको हुणियो और कपिल मुनि री तपस्या में पल खुल गई है। अब पल खुली, कपिल मुनि देखियो हामी। अरे शस्त्र लियोड़ा आवे। कौन जवान आ गए? चोर चोर करता आवे। हाँ। तो चोर वे बिने आपां चोर केवां नी, री नी आवे। सही, हौकार चोर। जो चोर वे वो तो चोरी करी है, बिने री गई मिंडा के भाई चोरी करी जे लोग चोर कहे। हाँ, हौकार चोर। अब हौकार आदमी वे आपरी जगह माथे बैठो वे, आगो पाछो नी वे, नाम बुरी हुई। अर उण आपां ठे माथे बैठा ने हौकार ने चोर केवां जणा री आई। झाड़ू पड़ी बस। बाकी चोर ने चोर केवां री आवे को नहीं। अब कपिल मुनि विचार करियो रे, मैं तो म्हारी माळा में बैठो। अरे। अर धूणो छोड़ आगो पाछो हुयो को नहीं। ए राजकुमार कुण है, कुण नी है? अरे। अर मने चोर केवे। कपिल मुनि पूछ्या, काई रे भाई, किने चोर बणावो? कियो बस और किने बणावां? थे ही हो। चोर वे जिकने चोर बणावां। थे ही जो चोर और म्हारो घोड़ो चोर लियो, ओ बोला रहे हो। कपिल मुनि कियो रे, म्हारे कने तो लकड़ी रो घोड़ो कोनी, हचीली घोड़ो बळकड़ो है। यो घोड़ो तो आश्रम रे लारे बांधियोड़ो। हाँ। उण टेम रे मायने कियो के बातचीत की नी करनी, अपणे पिता रो हुक्म है। हाँ। कि जो भी चोर है उन्हें सजा देणी। सजा देणी। और चोरी री सजा मौत है, दूजी है को नहीं। मार दो। ए यूं कर हाको रूप जी दौड़िया कपिल मुनि ने ठा आई। ओ भाई। ए राजा सागर रा 60,000 पुत्र बड़ा ही घमंडी है। घमंडी हरिनारायण। और आंरे मन में घमंड है कि म्हे 60,000 भाई हां। भाई हां। और युद्ध में, लड़ाई में, झगड़े में किणी काढन दां को नहीं। अलग-अलग प्रकार रो मद हुया करे। हाँ। कोई ने पैसे रो नशो वे, हाँ। कोई ने आपरे शरीर में ताकत रो नशो वे, हाँ। कोई ने कुटुंब रो नशो वे। हाँ। के म्हे इता भाई हां लठबाज, गांव में किरे कनु ठोकां को। नहीं। अलग-अलग आदमी रो अलग-अलग पावर हुया करे। मद हुए, नर, नर। अब आने जिको वो मद चढ़ियोड़ो, म्हे 60,000 हां, धरती माथे म्हारूं कोई युद्ध करणियो, टक्कर करणियो को नहीं। ए जिमी मार मार शब्द कर ले शस्त्र नाम लगा। अर कपिल मुनि ने रीस आई। रीस आवता ही क्रोध रे मायने आई रूप जी। अरे। अर आंख्यां खोली। नेत्र खोले तीज। नेत्र खोलते ही आपने को बिने मायनूं ज्वाला निकली। ज्वालामुखी। अग्नि। एड़ी अग्नि ज्वालामुखी जकनो 1000 सेल्सियस डिग्री रो बो काई के तापमान। तापमान, धरती नी जले। नजर पड़ती हाडका ई गळ जा। हाँ, धरती नी जले, पहाड़ गळे। इणे हिसाब रा पहाड़ गळ जावे। हाँ। एड़ी बा क्रोध अग्नि कया करे। कपिल मुनि रे नेत्रा रे मायनूं बाप ने कु क्रोध अग्नि ज्वाला निकली। और उण ज्वाला रे मायने जळ परा और राजा सागर रा 60,000, 60,000 पुत्र ई भस्म वे परा और राख री ढिगली बण गई है। 60,000 राख री ढिगली बणी। घोड़ो ऊभो हिसे। अर घोड़ो ऊभो धूणा माथे हिसे। अर आसे पासे कोई एवाळियो गवाळियो जिको कियो रे भाई, जान आंरे मायता ने सूचना तो दां। हाँ, इता हरे नरण हो गया। जाय राजा अर सागर ने सूचना दी के सा आपरा घणी 60,000 पुत्र हा। पण वे कपिल मुनि री क्रोध अग्नि हूं जळ परा हगळा रा हगळा भस्म हो गया है। अब एड़ो मामलो हुयो रूप जी। अरे। तो वो राजा सागर रो अश्वमेघ यज्ञ हो जिको पूरो हुयो को नहीं, बिचाळे रह गयो। हागे जगह ही रह गो। हाँ, हाँ। तो वा 60,000 पुत्र हा जको तो वे राणी अर सेबियाला तुम्बियाला तो वे हगळे काम आय गया है। एक जको पहली राणी रो पुत्र असमंजस हुयो। हाँ। वो एक शादीशुदा हो। हाँ, हाँ। और लारे जीवत बचियो। जीवत बचियो। क्यों बचियो? वो जन्म ही थोड़ो दुष्ट प्रवृत्ति रो हो। हाँ। इण वास्ते राजा बिने त्यागन कर दियो। हाँ, हाँ। आपरी रियासत राजधानी हूं बारे काढ दियो। अलग राजधानी में अलग राज्य रे मांय रेवतो। हाँ। इणे वास्ते बो लारे जीवत बचियो। हाँ। बाकी जे बांरे हाथे भेळो वेतो तो बचतो को नहीं, भस्म हो जावतो। अब घणी 60,000 आपण हगळा नी कपिल मुनि री क्रोध अग्नि हूं जळ भस्म होगा। हाँ। जणा आपां कां नी के भाई कपूत बेटो खांद में काम आवे। हाँ, हाँ। राजा सागर विचार करियो, अबे जे आपणो वंश ने आगे बढ़ावे और अधूरे कार्य ने पूरो करे तो वो ही कर सके। दूसरो कोई है ही नहीं। अब दूसरो अपणे पुत्र ही कोई नी। हाँ। और बुढ़ापा में संतान वे ही कोनी, तो आपणी आगे पीढ़ी है जो राजा सागर हूं आगे कीकर चाली। खत्म हो। जणा उण पुत्र आपणे को असमंजस ने बुला लिया है। आ बुलाय युवराज पद दे दियो और आगे राज्य रो संचालन, अयोध्या रो कार्य बोला दिनो। उणो आपणे को ब्याव शादी हुई। हाँ। और रूप जी राणी लेन आया जणे उणे हुयो पुत्र। पुत्र। उण पुत्र रो नाम दिरायो अंशुमान। अंशुमान। अंशुमान मोटियार जवान हुयो। ए राजा सागर कियो रे पोता, थारे काका रो काम हरू करियोड़ो। ओहो। अर बो काम बेटा पूरो हुयो को नहीं, तू कर पूरो। आज भी बो अश्वमेघ यज्ञ अधूरो है। हाँ, थे करो। जद तक वो यज्ञ पशु अठे आपणे पाछो अयोध्या नी पूगे, हाँ, जिते म्हारो पोळेड़ो अश्वमेघ यज्ञ पूरो वे को नहीं, अधूरो रही। अश्वमेघ यज्ञ एक एड़ी चीज हुया करे जको ब्रह्म हत्या तक रो पाप लागोड़ो वे नी रूप जी। ओहो। बो ही उण अश्वमेघ यज्ञ करणो झड़ जावे। झड़ जावे, तो उतो उण अश्वमेघ यज्ञ में धर्म पुण्य हुया करे। ओहो। उण धर्म पुण्य आदमी रे केड़ो केड़ो मन वचन कर्म पाप हुयोड़ा वे तो ही झड़ जावे। अरे। जणा अंशुमान विचार करियो, भाई आपणा घणी काका 60,000 हा, पण कपिल मुनि री क्रोध अग्नि ऊं जळ खत्म होगा और घोड़ो ला सक्या को नहीं। अंशुमान हो जकने ठा पड़ गई कि क्रोध नीति हूं तो बे गया, हगळा मारिया गया। हाँ, आपां भक्ति हूं लावां। जणा ओ भक्ति भाव हूं गियो। हाँ। जार बढ़िया कपिल मुनि हूं डंडोत प्रणाम करिया। अरे। अरे महात्मा री 5-7 दिन सेवा करी। करी। और बाने बड़ा खुश करिया। प्रसन्न करिया। प्रसन्न खुश करिया जणा कपिल मुनि अंशुमन माथे खुश हो गया है। खुश वे परान कियो, बेटा मांग, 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 जो इंछा वे वो मांग ले। हाँ, देऊं। ओ बोलियो, मांगू जणा बाबजी म्हारे धन, मालक, पुत्र, परिवार चाहिए को नहीं, एक थोड़ी बात रे अडूड़ी है। हाँ, मैं खुद युवराज हूँ अयोध्या रो, और म्हारे धन माल री कमी को नहीं। मैं एक वस्तु लेवने आयो, आपरे कने दे सको तो। हाँ, वो। कपिल मुनि के मांग ले, मांगी ज्यूं दे दो। हाँ, तैयार है। कियो बाबजी जणा थे तो साधु महात्मा हो, नी तो थे छड़ो नी कोई गाँव गाँवतरो करणो। हाँ, गोली दे दो। थे तो बाल ब्रह्मचारी भगत माला फिरणिया हो, थाने कोई हारे जावणो नी, पीर जावणो नी। हाँ। अर बाबजी ओ घोड़ो बंदियो नी धूणे लारे। हाँ, दे दो। ओ घोड़ो देवो। हाँ। कपिल मुनि कियो, देई तो देऊं, पण तू कुण है, आ बतायो। ओ कियो सा, मैं राजा सागर रो पोतो हूँ। पोतो हूँ। राजा सागर रो पुत्र म्हारा पिताजी है, जको असमंजस है। हाँ। और असमंजस रो मैं पुत्र अंशुमान हूँ। हाँ। और म्हारे बडेरा रो पोळेड़ो कार्य पूरो करने आयो हूँ। हाँ, ये बात घोड़ो मांगण आयो। कपिल मुनि कियो, कोई बात नहीं भाई, तू भक्ति भाव म्हारी शरण में आयो और सेवा करी। तो ले जा। अर मांग ले जावे तो ओ बंदियो घोड़ो ले जा, मैं तो साधु माला फिरणिया। अर महात्मा जी बाबो जी ढोलू फोड़े काई करे, म्हारे काई करणो, म्हारे घोड़े री जरूरत कठे। कपिल मुनि छूट दीवी। हाँ। और अंशुमान कपिल मुनि ने खुश करन बो घोड़ो अयोध्या लेन गयो है। घोड़ो लाई रूप जी और हजारों बर पहला रो कार्य शुरू करियोड़ो हो, जिने ऋषि मुनिया ने बैठाण और मंत्रोच्चार रे साथे राजा सागर रो जको अधूरो अश्वमेघ यज्ञ हो, वो पूरो जको अंशुमान पूरो करा दियो है। अब यज्ञ तो संपूर्ण वेगो और समय टेम आई, उण टेम में आयु पूरी कर राजा सागर भी स्वर्गवास प्राप्त कर लियो। कर लियो। राजा सागर रो पुत्र भी आपने को असमंजस भी स्वर्गवास हो लियो है। अब वो बहुत बड़ो अंशुमान छत्रपति राजा बणियो, दादा सागर रे जेड़ो और जेड़ो। जेड़ो, जेड़ो। जणा भाई सेण गनाइत वे बे होचे के अबे कोई बात हूं आपां दबावां, आगलो पावरफुल वे नी, दबतो वे नी। कुण ढकेला कोई? जणा बिना बारे आई के आरो एड़ो कोई पुरानो खूंटो केला। हाँ। जको काम पूरो नी वे। हाँ। जणा बड़ा बड़ा भाई सेण बाकी रा जका धरती रा राजा महाराजा छत्रपति हा। हाँ। बे सम्राट कयो रे भाई अंशुमान, हाँ। तू काई गर्व गुमान करे? हाँ। थारा बडेरा बंगाल री खाड़ी रे मायने मरिया 60,000। भगत हुआ गया। बे हगळा हा कंवारा, परणीजोड़ो एक ही हो को नहीं। ए बे हगळा मरिया कपिल मुनि री क्रोध अग्नि हूं। हाँ, तकलीफ पड़ी आज। ऋषि मुनि रे हाथूं मरे जणा घणी मोक्ष मिलिया करे। हाँ। पण बे हा घमंडी, क्रोध। अहंकारी। हाँ। और बड़ो भारी उंडे में बारे शरीर में अहंकार छायोड़ो। हाँ। अहंकार घमंड करण खत्म वे वो प्रेत योनि में जाया करे। सही है, प्रेत उड़ावे। और भगवान प्रेत बणाई परोन बीने सजा भुगतावे। हाँ। बे थारा 60,000 बडेरा भूत होयोड़ा, रात रा बठे भूतावड़ी जागे। जागे। नेड़े नेड़े एरिया में लोगां ने नींद ही लेण दे को। हाँ, तबड़ मचावे। बड़ा दूरी बे आत्मा नी, बाने मरिया पछे बाने बड़े अंजलि पाणी मिलियो को नहीं। कुटुंब रे हाथ रो। सही। बे 60,000 बडेरा कूके भाई अधोगति गियोड़ा भूत जूणी रे मायने, एड़ो तू राजा है, जणा बारी मोक्ष कर। अरे। मोक्ष करने रो कयो तो उण दिन यो राजपाट छोड़ आपरे बेटा ने भोळाई परो और तपस्या में जातो रहियो। अंशुमान पूरी जिंदगी माळा फेरतो काढ दी, पण बारी मुक्ति हुई को नहीं। अंशुमान रो पुत्र यो राजा दलीप। दलीप। राजा दलीप आपणे को राजा सागर रो, असमंजस, असमंजस रो अंशुमान, अंशुमान रो पुत्र हुयो राजा दलीप। दलीप। राजा दलीप भी आपरी तपस्या रे मायने उमर खोई दी। पण मोक्ष हुई को नहीं। राजा दलीप रो पुत्र हुयो राजा भागीरथ। भागीरथ। सूर्य वंश रे मायने दो दलीप हुया। हाँ। एक तो दलीप राजा रघु हुया, रघु रा पिता भी राजा दलीप हा। दलीप। और भागीरथ रा पिता हुया जका रो नाम भी राजा दलीप हो। सूर्य वंश में दो दलीप नाम रा राजा हुया अयोध्या माथे। राजा दलीप भी आपरी तपस्या में जिंदगी काट दी रूप जी, पण मोक्ष हुई को नहीं। दलीप रो पुत्र हुयो भागीरथ। भागीरथ, वाह। राजा सागर री पांचवी पीढ़ी में। पांचवी पीढ़ी में, वाह। राजा सागर रो पुत्र हुयो आपणे को असमंजस, असमंजस रो अंशुमान, अंशुमान रो दलीप और दलीप रो राजा भागीरथ। भागीरथ। भागीरथ भी आपणे को बड़ो क्यों मत अयोध्या राज इणे हिसाब रो बठे जो रखो राजा बणतो नी, अरे। वो छत्रपति सम्राट राजा ही बाजतो। वाह, धरती एड़ी। अब सम्राट राजा बणिया, चारों दिशा में ख्याति फैली, शब्द बेदी तीर जाणता। अरे। एर भाई सेण कियो रे, थारी दो पीढ़ी लारली, थारे बाप री दादे री तो जाती रही है। अर पड़दादो न सड़दादो री तो उमर बीत गई यग रे मायने। अरे। अर बाप री दादा री बीत गई बडेरा री मुक्ति रे वास्ते, पण मुक्ति हुई को। अरे योगत है। इणे वास्ते बे अधोगति गियोड़ा बांरी मुक्ति कर। जाणो, जाणो छत्रपति। जण कियो मुक्ति कीकर वे? बड़ा बड़ा ऋषि मुनियां ने पूछ्यो, बोलो भाई, इत्ता जीवां री एक आध मुक्ति कीकर वे? जण कियो भाई, एक आधो तो कोई वे जके नी तो श्रीमद् भागवत पुराण ही मुक्ति हो जावे, धंधुकारी बड़ो प्रेत हो, अर गोकर्ण उणी मुक्ति करीज ही। करीज ही। पण ए तो 60,000 जीव है। हला है। आ 60,000 ने एक हाथे मुक्ति देवण री शक्ति पावर है, जको गंगा कने है, उणने विष्णु भगवान वचन दियोड़ो है। वा कर सके। गंगा मुक्ति कर सके। तो कियो गंगा कठे है? कियो गंगा है ब्रह्मलोक में, ब्रह्मा जी रे कमंडल रे मायने। हाँ, बंद है। बठूं गंगा लावे र गंगा रे जल रो छांटो बांरी राख हड्डी भस्मी माथे लागे। जणा वे वो गंगा जल तो मुक्ति वे। जणा भागीरथ ब्रह्मा जी री तपस्या करी 12 साल। 12, हाय हे। 12 साल ब्रह्मा जी री तपस्या करी रूप जी, तो ब्रह्मलोक गरुड़ माथे सवार वे परा और ब्रह्मा जी आन दर्शन दिया। ले भाई मांग। मांग भागीरथ मांग। कियो सा मांगूं जणा म्हारे 60,000 बडेरा री मुक्ति करणी है। और आपरे कने ब्रह्मलोक रे मायने कमंडल में गंगा है, आप गंगा ने मने देवो जको म्हारे बडेरा री मुक्ति करो, ये तो कौन मारे। आ बात की जणा ब्रह्मा जी कियो रे भागीरथ, धरती रे ऊपर सातवों लोक है ब्रह्मलोक, जिने सत्य लोक केवे, उणमें ब्रह्मा जी कियो मैं रहूं। सत्य लोक में गंगा ने पृथ्वी माथे उतारूं तन ठा किता लोक है बीचे। बीचे लोक खोल। एक एक यो भाई लोक रे बीच में 10-10 हजार योजन री दूरी है। दूरी है। धरती फाड़ परी। हाँ। और गंगा पियाण में जाती रे, नी तो थारे कने रे, नी म्हारे कने रे। पाछी कीकर? तो कई गंगा रो कंट्रोल कुण करे? बीचे गंगा सीधी सत्य लोक ऊपरती लोक बाद आवे को नहीं, अड़ काम को। तो के बीच में देव लोक, स्वर्ग लोक रे मायने नो कोई कंट्रोल करणी होणो चाहिए। हाँ, कई है गौ लोग। तो कियो गंगा रो वेग कुण झेल सके? हाँ। और कुण इनो कंट्रोल कर सके? हाँ। कियो सिर्फ देवां रो देव महादेव। भाई कर सके। जे तू भगवान शिव री बराबर तपस्या करे तो ओ कब्जे। और शिव जी पार्वती खुश हो जावे तो शंकर भगवान बिना गंगा रो वेग ने कोई रोक सके को नहीं। जणा देखो 12 साल हिमालय में जाय और भागीरथ आपणे को शिव जी री तपस्या करी। 12 बरणे बीतगा, 12 बरणे बीतगा। जणा महादेव खुश हुया। कियो बोल भागीरथ मांग। कियो सा ब्रह्मा जी ब्रह्मलोक में कमंडल मूं गंगा ने उतारे। हाँ। देवलोक स्वर्ग लोक रे मायने आपने गंगा ने आपरे सिर री जटा में रोकणी पड़ी। हाँ। शंकर कियो चिंता ही मत कर, जटा घणी मोटी है। जटा में उतार ले, पाणी कितो के गंगा रो। जणा भागीरथ ब्रह्मा जी ने हुक्म दियो। हाँ। और प्रार्थना करी। हाँ। जणा रूप जी ब्रह्मा जी आपरे कमंडल रे मायनूं गंगा ने स्वर्ग लोक रे मायने उतारी। उतारी। सत्य लोक मूं। हाँ। जणा भगवान महादेव आपरी जटा में लीवी। ओहो, कब्जे। जटा में लेन 12 बर जटा में ज रमाई गंगा ने, बारे बूंद ही निकलण दी को नी। 12 बरस तक शंकर भगवान बोलियो डोकरो आपरे जटा में रमाई। अरे। जटा रे माई रमान के बोल भागीरथ, हमें कठे उतारूं? बता, जगह बता। क्यो बाबजी, धरती माथे सबसे पवित्र स्थान वे। बठे उतारो। उण जगह उतारो। जणा भगवान शंकर बे जको भोलेनाथ महादेव उतारी बद्रीनाथ रे माथे। हलो। तो गोमुख रे मायनू गंगा निकलिया करे। अरे। लारे कार गैलेक्सी है, बर्फ रा पहाड़ है। और बा पहाड़ रे मायने एक गोमुख बाजे। उण गोमुख रे मायनू गंगा निकलिया करे बद्रीनाथ हूँ। पाणी। अब अठे केदारनाथ बद्रीनाथ रे मायनू पहाड़ा रे मायने शंकर भगवान उतारी और गोमुख रे द्वारा गंगा ने प्रकट कर दीनी है। प्रकट करी जणा शंकर भगवान भागीरथ ने कियो, थू आगे भीर वे जा। हाँ। और आ गंगा लारे आ जाई। थारे। तो कियो बाबूजी, मैं बेऊं और गंगा लारे कीकर आई? हाँ। जणा शंकर भगवान एक चुटियो दियो डांगड़ी। आ ले ले। कि आ तू ले जा, पाछल तो फोरजे मती। हाँ। और धरती माथे लीकी खांचजे। लीकी लीकी आ दिला। उण लीकी लीकी आ गंगा लारे आ जाई। ठीक है? हाँ। अब भागीरथ चुटियो ले परो अर डांगड़ी आगे भीरो गयो है, हिंद कोला जावे। तो जठू शुरू पोत ऊं गंगा निकले नी, बठू इणो नाम है धोली गंगा, विष्णु गंगा। हाँ। बठू आगे रवाने वे जणा इणे मायने अलकनंदा आवे पर इणे एक नंदी मिले। अलकनंदा। हाँ। पांच जगह इणे भेळी नंदियां रो संगम वे, लारू नाम है भागीरथी, गंगा नाम पछे पड़े। पछे पड़े। लारू इणे भागीरथी ज केवे नंदी ने। नंदी ने। पांच जगह पांच महानंदियां रो रूप जी संगम वे, जका काई बाजे? प्रयाग। प्रयाग। प्रयाग एक नी है, पांच प्रयाग है। अरे। रुद्र प्रयाग, कर्ण प्रयाग, विष्णु प्रयाग, बारा अलग-अलग पांचू प्रयागां रा नाम है। नाम है। प्रयाग एक नी है, पांचू ही प्रयागां रे मायने जठे जठे भाई गंगा रे हाथे दूसरी नंदी रो मिलणो वे नी, उण स्थान ने प्रयाग कया करे। अरे। प्रयाग रो मतलब काई, गंगा चाल री है। अर गंगा जी रे मायने आन दूसरी पवित्र नंदी आन इण गंगा रे मायने भेळी रळे। रळे। दो नंदियां रो संगम वे जकने प्रयाग शब्द किया करे। तो पांच महान नंदियां भागीरथी रे मायने रळे जणा आगे जावती नाम गंगा पड़े। और पांच नंदियां रो संगम वे उण जगह माथे अलग-अलग पांच प्रयाग बणिया। और पांचों प्रयागां ने पार कर भागीरथी रो नाम आगे गंगा बण जावे। और भागीरथ बह बकरियो और बहता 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 गंगा लारे आ गई है। अबे हिमालय रे मायनू रवाने हुया केदारनाथ बद्रीनाथ हूँ। और जिण जगह समंदर रे किनारे बंगाल री खाड़ी में वे 60,000 खत्म हुया। ओहो। उण जगह जाय अर भागीरथ कयो मातेश्री, अठे आ चारूं मेर भस्मी रा ढिगला जो है, म्हाने बडेरा रे छे। उण जगह बतावे के गंगा सहस धार ऊं बठू धरती रे मायनू प्रकट हुई। ओहो। सहस धार ऊं प्रकट हुई जको एड़ी एक ही ढिगली लारे बाकी नी राखी भाई जकने जळ लागो कोनी। अले। 60,000 रा 60,000 री मोक्ष हो गई है। 60,000 बा जीवां ने अधोगति री प्रेत देह छूट परी, देव देह बाने प्राप्त हुई। हुई। अर आकाश रे मायने स्थित 60,000 जीव भागीरथ ने दर्शन दिया। दिया। और दर्शन दे परान कियो, वाह रे भागीरथ, वाह रे भागीरथ, भाई म्हारे वंश रे मायने तू जलमिया ही परियाण है। हाँ, मानते हैं। आपां कां नी भाई केड़ो वंश रे मायने भाई अच्छो भागीरथ जलमियो। जलमियो तो। आज भी नाव भागीरथ दिरावां, पण पूर्वजां रो एड़ी सेवा करण आळो वे जणा वे। हाँ, गत भेलिया बापड़ो। हैं? 60,000 बडेरां नी मुक्ति करी राजा भागीरथ। और आज भी देखो संसार आपां सब जको पूरा भारतवर्ष में रहने वाला लोग आ जको सब पवित्र नंदा में जावां और गंगा में स्नान करां न आपां मोक्ष प्राप्त करां, आज भी प्राप्त करां। करां। 60,000 जीव आकाश रे मायने देव देह में प्रकट हुया और कियो, वाह रे भागीरथ, वाह रे भागीरथ, भाई जोर जलमियो तू म्हारे वंश रे मायने भागीरथ, जको म्हारी 60,000 री मुक्ति कर दीनी है। एले भाई, आज म्हे 60,000 जीव है जको अधोगति मुक्त हुया हां और पाछा स्वर्ग लोक जावां हां। आ कह रे 60,000 जीवां ने स्वर्ग प्राप्त हो गई। और आगे जाय परी गंगा समुद्र रे मायने मिल गई। तो जिण जागा गंगा रो सागर में जान मिलणो वे। और जठे कपिल मुनि जी रो धूणो है, उण जगह रो रूप जी काई नाम है? आपणे को कपिल आपणे उण जगह जको जान मिले नी, उणे केवे गंगा सागर। गंगा सागर। भाई गंगा है जको सागर यानी समुद्र में मिल जावे। हाँ। उण तीर्थ रो नाम है गंगा सागर। गंगा सागर। इणे वास्ते शास्त्र पुराण और संत महात्मा आपणा केवे जको कांई केवे, बाकी तीर्थ वार बार। वार बार। बाकी तीर्थ है जको तो बार बार करो, तीर्थ करण आवे पाछो आन भले छोटो मोटो कोई पाप करे तो लागू हो जावे। लागू हो जावे। बाकी तीर्थ बार बार, गंगा सागर एक बार। एक बार। गंगा सागर में जार इंसान एक बार ही स्नान कर ले, डुबकी लगाई ले, हाँ। तो उणे जीवन रे मांयने ही इणे हिसाब रो हो जा, शरीर माथे तेल चोपड़िया पछे पाणी रुके कांई माथे? ढल जा। उण तरीके गंगा सागर में जान स्नान करणे रे बाद में इंसान रे माथे, शरीर रे माथे पाप रुके को नहीं। अब उण तीर्थ रो नाम गंगा सागर नाम पड़ियो कपिल मुनि दूणे रा, और जठे जार गंगा सागर में मिली। मिली। तो भागीरथ तो आपणे को मुक्ति कर दी। कर दी। कर मुक्ति आयो भागीरथ, अर बा कने डांगड़ी जिकने फेंकण लागो। हाँ। जणा बा सरजीवण डांगड़ी बोली। बोली। के रे भागीरथ, फेंक कीकर? गंगा आई नी तो म्हारे लारे आई। थने कुण ओळखे? निशान, निशान, थने कुण ओळखतो? हाँ। थारे गरज मिटी तू फेंक दी। हाँ, हमाल भाई। तो कांई म्हारो ही नाम रहणो चाहिए थारे हाथे हाथे, नी मने डांगड़ी ने कुण याद करी? हाँ। जणा भागीरथ बी डांगड़ी ने वचन दियो के जा, जठे गंगा री पूजा वे, बठे जा डांगड़ी थारी पूजा वे। डांगड़ी कियो मैं हलो की नी चाहूँ, म्हारे नाम रो एक रात भगवान रो भजन कीर्तन होणो चाहिए। हाँ। जिकनो फल मने मिलणो चाहिए। भागीरथ वचन दियो कि जा, जो भी इंसान गंगा में आई, स्नान करी, वो जावतो छुटियो हाथे जरूर थने डांगड़ी ने हाथे ले जाई। और पहले दिन पूरे रात भर बैठ भगवान रो भजन करी थारे नाम रो, हाँ, गंगा जल सुबह खुली, थारे नाम री एक रात सत्संगत भगवान हरि कीर्तन पहला वे। हाँ, वाह भाई। जणा उण डांगड़ी री बणी आपणे डांगड़ी। डांगड़ी के रासा डांगड़ी भला। के सा डांगड़ी रात जगाऊं। डांगड़ी रो मतलब कांई, वो चुटियो जो भगवान शिव जी दियो भागीरथ ने। हाँ, ले। उण चुटिये री बणी डांगड़ी रात। जणा बात तो बात है त्रेता युग री। त्रेता युग। राजा भागीरथ जो अपने 60,000 पूर्वजां री मुक्ति करी। अब उण बाद रे मायने आगे संत महात्मा और ज्ञानी पुरुष बतावे कि भाई आपां जका फूल ले जावां। हाँ। और फूल तिरावां, आ प्रथा कठूं चालू हुई। अरे। इणी प्रथा रो बतावे कि भाई राजा दशरथ जी जका नी। हाँ, हाँ। राम लक्ष्मण तो आपणे को बनवास गया परा। गया परा। भरत शत्रुघ्न जी आ नानेणे। नानेणे। राजा दशरथ जी री आपणे को मृत्यु वेगी। लारे। इणे वास्ते पुत्र मोह रे मायने मृत्यु होणे रे बजू आगे जीव ने रस्तो मिलियो को नहीं, बठे ही रह गया। यूं तो घणी लंका रे मायनूं विजय कर राम जी रवाने हुया, उण टेम ही दशरथ जी रा अर दर्शन हुया। अरे। राम जी ने, सीता जी ने, हगळा ने पिताजी दर्शन दिया। अरे। पण उण बाद में भी बतावे के अयोध्या में आन राम जी राज करण लागा नी। हाँ। सीता जी महल रे मायने अठी उठी घूमता, हाँ। जणा बाने बा महलां रे मायने अबळको पड़तो यूं दशरथ जी री आत्मा दिखती। दिखती। जण सीता कांई एक रात और दिन घूंघटो राखती। राजा फिर। रात और दिन सीता घूंघटो राखती, क्यों बा पतिव्रता ही। हाँ। और बूढ़ा बडेरा रे आगे उघड़ मुंडे रेवती कोनी। रेवती कोनी। अब राम जी ने सीता दोयों दोई पति पत्नी महल रे मायने बैठा। अन राम जी सीता ने पूछियो, सीते, क्यों राखे तू? हटाओ। आदमी और लुगाई रे बीच में तो पर्दो वे ही कोई नी। हाँ। पर्दो तो वे तो दूसरो लाज शर्म लेन देन हुया करे। तो घूंघट क्यों राखे? पति और पत्नी के बीच रे मायने कोई शंका रो तो कोई समाधान ही है को नहीं। आपां दोयों दोई महल में पति पत्नी बैठा रहा, अपणी सुख दुख री बात अठे ही करां। अर तू ओ छाती आली घूंघटो काढ़ और बैठ जावे और मुख दिखावे को नहीं, पर्दा आलो कुण है वो? लंका रे मायने जावणो करणो थारे मन में कोई हंको बड़गो? हाँ। पति रे हामी तू मुख ढकियोड़ो राखे। हाँ। इणो कांई कारण है? कारण बता। दो चार बार राम जी पूछ्यो, सीता हंकती कयो को नहीं। आखिर में कयो नहीं, तने बताणो पड़ी। हाँ, बता, हाथ जणा सीता जी कयो, पतिदेव, मने कणी कणी एड़ो महसूस हुवे के आपरा जका बडेरा पूर्वज जका है और खास कर आपरा पिताजी दर्शन दे। दशरथ जी री आत्मा जकी है नी, बा अण मेलां रे मायनूं अजे बारो पूरो संसार हूं नातो तूतो को नहीं। कणी कणी मने अबळको पड़े, बारी आत्मा है जको साक्षात पिताश्री रा दर्शन वे। और महलां में अठी उठी आत्मा बा है जकी हमेशा आवती जावती रे, ई वास्ते मतलब आत्मा रो पूरो सनातन टूटो को नहीं। जणा आपरे गुरु विश्वामित्र जी ने वशिष्ठ मुनि जी ने पूछियो। रामचंद्र जी। हाँ, के मैं संपूर्ण मोक्ष करणी चाहूँ, यूं तो बे जंगल में हा बठी जठे लारे गया नी भरत जी। हाँ, गया। चित्रकूट। गया। उण जागा पिता री मरतू रो ठा पड़ियो, जणा बठे नंदी रे मायने गंगा में पिंडदान करिया। करिया, करिया। श्राद्ध भी करिया, हैंग धर्म पुण्य करिया। फिर भी कयो भाई संपूर्ण मोक्ष करणी चाहूँ म्हारे पिताजी री, ताकि आत्मा ने आगे रस्तो मिल जावे। जणा कियो राम, आगे रस्तो मिलाणो चावे जणा तो भाई अगर मन में कोई शंका समाधान है कि भाई राजा री पूरी मोक्ष नी हुई, तो गुरु वशिष्ठ मुनि कयो आपरे वंश रे मायने जे हुआ राजा भागीरथ। भागीरथ। राम जी कुछ पीढ़ियां ऊपर हा राजा भागीरथ, राजा सागर। और वे गंगा लान मुक्ति करी। अरे। गंगा में वचन है, जीवतो स्नान करे तो मुक्ति, मरिया रे बाद में ऊनी कोई राख वे, हड्डी वे, और बा गंगा रे मायने स्पर्श हो जावे तो ही मुक्ति हो जावे। मुक्ति हो जावे। अब राजा दशरथ जी तो रया नहीं, वे जणा तो बांने लजान हिनान करान लियावां। हाँ। पण राजा जी ने जठे दाग दियो, हाँ, जिण जगह बांरी राख भस्मी हड्डियां तो ही जे। हाँ। ए ले लो जको लजान आपां गंगा जी रे मांय तिराई दां। जणा बठूं बतावे कि विधि विधान हूँ फूल शब्द बठूं पड़ियो हड्डियां रो। ओहो। और बे दशरथ जी रा पांच फूल उण जठे जगह दाग दियो हो सम्राट राजा दशरथ जी ने। हाँ। बठूं राम जी, लक्ष्मण जी, भरत जी, शत्रुघ्न जी, सीता जी साथे सहित गुरु वशिष्ठ मुनि हाथे गया। और जिण जगह माथे बे ऊभा रे परा और राजा दशरथ जी रा फूल तिराया। अरे। उणी स्थान रो नाम पड़ियो हरिद्वार। हरिद्वार। बाकी गंगा तो ठेठ बठूं निकले जठूं लेर सागर में जावे जठे तक ही उणरो नाम गंगा ही है। हरिद्वार में हरि बटद्वारे गया। ठीक है नी, हरि नाम है विष्णु भगवान रो। विष्णु भगवान रो अवतार हो रामचंद्र जी। जणा हरि खुद जाई परा और जाई परा और बठे आपरे पिताजी रा फूल प्रवेश करिया। जणा कोई भी संसार में रीति रिवाज बणे नी, वो मोटा आदमी ऊं ज बणिया करे। अरे। जणा ए चारूं भाई लजान दशरथ जी रा फूल तिराया। और जिण जगह ऊभा रे परा तिराया नी, उण स्थान रो तो नाम पड़ियो हरिद्वार। हरिद्वार। और उण जगह घाट बणायो, जके रो नाम पड़ियो हररी पेड़ी। हररी पेड़ी। हररी पेड़ी हरिद्वार आपां कांई नी केवां। हरि खुद ऊभा रे परा न आपरे हाथ विधि विधान वशिष्ठ मुनि मंत्र पढ़िया। और चारूं भाई और सीता जी सहित राजा दशरथ जी री मोक्ष कराई र फूल तिराया। बा हररी पेड़ी। बा हररी पेड़ी बणी। उणूं बाद रे मायने आगे प्रथा चालगी। जो भी व्यक्ति खत्म वे और परिवार ने रात बिरात भी जीव रो अबलको पड़ जावे। पड़ जावे। अर के भाई जीव खत्म तो होगो पण आगे जागा नी मिली, मोक्ष नी मिली। तो के भाई जणा यूं करो, आंरी भस्मी है जको ले और गंगा जी हालो, जको विधि विधान हूँ तिराई दो, गंगा में प्रवेश कर दो ताकि जीव री मुक्ति हो जाए। और गंगा ने विष्णु भगवान रो वचन है। धीरे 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 गयो एक, गयो दो, गया चार। यूं करता करता आगे आगे वेता वेता अपणे हिंदू सनातन धर्म रे मायने प्रथा बण गई। अरे। आज कोई भी बूढ़ो बडेरो खत्म वे जणा के भाई जाओ फूल लेन जको गंगा जी में तिराई आवो। तिराई आवो। जणा राजा दशरथ जी हूँ त्रेता युग हूँ ले और आज री तारीख तक आपां हगळा गंगा जी जावां और जान वेद मंत्रा रे द्वारा विधि विधान हूँ आज भी आपां फूल माँ गंगा में प्रवेश करां और माँ गंगा उण जीव ने एकदम आत्म संतोष देवे और बी जीव रो आगे कल्याण करे। अरे। जीव ने आगे रस्तो मिले और रस्तो मिलणा संसारी मोह रा बंधन वे जीव रा जको कट जावे और पाछो जीव ने आगे जलम मिल जावे है। इण प्रकार तो गंगा धरती माथे आई। आई। इण प्रकार राजा भागीरथ लेन आया। हाँ। इण प्रकार रामचंद्र जी फूल तिराया। तिराया। और इण प्रकार डांगड़ी रात बणी है, ऊपर नींद उठा दो हमें। तो राव जी ऑफिशियल स्टूडियो चैनल सब श्रोता ने कहणो सा के आ कहानी अगर आपने अच्छी लागे, हाँ, तो जरूर वीडियो ने लाइक करजो, शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो बात आपने केड़ी लागी। और भी अपन राव जी ऑफिशियल स्टूडियो चैनल माथे बढ़िया बढ़िया बातां सुणावता रेवां। हुंकारा देवता हा आज रा अपन हुंकारिया रूपा राम जी जाखड़ चौधरी, गांव केलनसर। और हाथे सहयोग रे मायने भाई गणपत राम जी राव सन ऑफ कानजी और मूल जी मैया और अर्जन जी मैया और कवि आपने ठा ई है ईश्वर राम जी राव गांव मेलाणा। मेलाणा।